आ तो गुड्डू, आ तो भाई, आ छोटू भाई, तोला कहात, ओला कहात हे, आ गुड्डू, आ, आ भाई, आ, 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 आगू डाहर ला भाई, आगू ला भाई, ए, आ भाई। हाँ, यहाँ डाहर ला, ये ती ला भाई, ये तीर घूम के आ। ये ती ल जा भाई, ये ती ल जा, ये ती ल जा, ये ती जा ना, ये ती जा ना। हाँ, एक जा। ले जा, ले जा। आ, आ, भांचा, आ, आ। ए, जब ले देखे हूँ, कार्यक्रम शुरू नहीं हो रही, चप्पल धर रहा है, वैसे फोटो खींचत रहा है। मैं बोले हूँ, "ए, चप्पल में फोटो खींचथस यार?" ए का कहे, ए का कहे, "भले तोर बर चप्पल है, लेकिन मोर बर मोबाइल एप्पल है," कहे। अउ दाई हो, एप्पल के मोबाइल सबसे बड़े मोबाइल हे अउ सबसे ज्यादा महंगा मिलथे। ए भांचा बर जोरदार ताली के अपेक्षा। चप्पल ल धर के ये ह खुश हे, अउ दुनिया में कई ऐसे आदमी हे जेन मोबाइल एप्पल ल धर के घलो खुश नहीं हे। ए भांचा हम सब ल संदेश देथे, आप जैसे हो, आप उही म खुश रहो। एक झन भैया रोवत रहय, "मोर एक ठो गोड़ टूट गे, भगवान मोर साथ बहुत गलत करिस।" ओतरी बेखत एक झन आदमी गुजरिस, कामे त खड़ऊ में, एहे में बइठ के, कुर्सी में बइठ के, व्हील चेयर में बइठ के झन आदमी गुजरिस, त वो आदमी देखे, "भगवान, मोर तो एके ठोक पाँव नहीं हे, ए आदमी के तो दू ठन पाँव नहीं हे।" आप जैसने हो दाई, आप बहुत अच्छा हो। अउ भांचा, ते मोर भांचा असन दिखत हस, तोर बर पैसा। जान दे गा, ओ तरिया पार में लोटा सुद्धा उंडल गे गा। डग्गा, ए संत से पाँव पड़ना गुड्डू, पैसा देहूं, कैसे के भांचा हे? वाह, ये कैसे कूदू आदमी? ममा के पाँव नहीं परे भांचा। हमर छत्तीसगढ़ में ममा हा भांचा के पाँव परथे। ए 51 रुपया धर अउ दुकान में जाबे, काकर दुकान? तोपचंद के दुकान में चल देबे, नारियल ले लेबे, मोर मुड़ी ला के फोड़ देबे। ममा के पाँव नी परे भांचा, हमर छत्तीसगढ़ में ममा हा भांचा के पाँव परथे। ए 11 रुपया धर, ममा के पाँव पर, मैं तोर पाँव पर हूँ, गोड़ उठा भांचा, डेरी गोड़ उठा, ए जेवनी यार, जेवनी ल उठा, डेरी ए, दम हे ओला उठा, दम हे ओला उठा, अब दम हे ओला उठा के देख, अब दम हे दुनो गोड़ एके संग उठा के देख, ले एके संग, एक नंबर कुत्ता हे भांचा। 21 रुपया भांचा, एक नंबर कुत्ता हे भांचा। ओ माय गॉड, एक नंबर भांचा। तोर का नाम हे? हाँ? झनक, झनक, झनक। कोई नहीं हे भनक, कोई नहीं हे भनक। झनक ही। तोर बिहाव होगे? होगे? नहीं हो, बने करे, बने करे, बिहाव नहीं करे, तेकर सेती 5 रुपया। बने करे भांचा, बिहाव नहीं करे, काबर? बिहाव होय के बाद जिम्मेदारी आ जाथे। बिहाव होय के बाद का आ जाथे दाई हो? जिम्मेदारी आ जाथे। अउ जेन जवान भाई ला बिहाव होय के बाद जिम्मेदारी नहीं आय, माँ बाप खून पसीना बहा करके अपन बेटा ला पाल पोस के बड़े करथे, एकर चिंता ओ लइका ल नहीं होय। ओला बिहाव नहीं करना चाहिए। बिहाव होय के बाद जिम्मेदारी आना चाहिए। अउ बिहाव होय के बाद जेला माँ बाप के चिंता नहीं हे, जेला गांव के चिंता नहीं हे, समाज अउ देश के चिंता नहीं हे, ओला बिहाव नहीं करना चाहिए। त का करना चाहिए? जहर खा के मर जाना चाहिए। बिहाव होय के बाद तो जिम्मेदारी आना चाहिए। तोर पापा का नाम भांचा? कहाँ हे वो? हाँ, हाँ, ओकर बिहाव होगे, होगे, बन होगे, होगे, हाँ। ये मोर जीजा ल पान खाए बर 21 रुपया। चाय पी लिया हूँ, सुबेरे कुन जहर पी लहूँ। तोर मम्मी के का नाम हे? तोर मम्मी के? कहाँ हे वो? हाँ, ये मोर दीदी ला पान खाए बर 11 रुपया भांचा। हाँ, हमर दीदी के नाम, हमर पारो दीदी ला प्रणाम हे। हमर गांव के वो सियान ह नाम ला धरिस हो, वो सियान नहीं हे, अब चली दिस हो। अब जियत रहतिस तो बतातेंव ओला मैं। हाँ, हमर दीदी के नाम पारो नाम रखिस हे। मंच के माध्यम से हमर दीदी अउ जीजा ल प्रणाम करत हों। चाय पिए ल नइ आंव जीजा, सुबेरे कुन जहर पी लहूं मैं। एक सवाल पूछत हों भांचा, अउ बात मुद्दा म आथन। अब वो सवाल के जवाब दे भांचा, 101 रुपया तोल दूहूं भांचा। अउ सवाल ए हे, एती ल शेर रही, त एती भागबे के एती भागबे भांचा? ते भांचा, ते पूरा तोर ममा के वाट लगाथस यार। हम तो पूछबे नइ करे हन यार, हम तो बोलबे नइ करे हन, एती ल शेर रही, अउ प्लास्टिक रही कहिके। कहाँ बोले हूं मैं? अच्छा ते बता, एती ल शेर रही, ओरिजिनल वाला के बात करत हूं मैं, प्लास्टिक के बात नइ करूं। एती ल शेर रही, त एती भागबे कि एती भागबे? जब दू बड़े आपस में बात करथे, छोटे आदमी ल बोलना नइ चाहिए। बता भांचा, एती ल शेर रही, त एती भागबे कि एती भागबे? प्लास्टिक नो हे वो। जल्दी बता, केती भागबे? एक डाहन बता, जल्दी बता। केती जाबे बता? जल्दी बता ना भांचा, केती भागबे? डरपोकना, मोर भांचा हो डराबे। अउ सुन भांचा, गब्बर सिंह ये कह के गया, जो डर गया। अउ भले ते डरा के भागबे त भागबे भांचा, हम नइ डरन। काबर? ओ शेर लकड़ी के। वापिस कर भांचा 100 रुपया। गलत जवाब। वाह, गलत जवाब दे हस, वापिस कर ना 100 रुपया का। गलत जवाब भांचा। 100 रुपया भांचा दे ना। 100 रुपया, मात्र 100 रुपया दे भांचा, गलत जवाब। हाँ, कौन बनेगा रोड़पति? दूसरा सवाल, अउ सवाल के जवाब दे भांचा, ये सबो 101 रुपया तोल दूहूं, मोर का जही? वाह, तोर बाप के जही कहात हे, वाह। हो, हम जवान भाई के कुछ नइ जाय, हम जवान भाई के कुछ नइ जाय, जाथे काकर? केवल अउ केवल माँ बाप के। हाथ जोड़ के निवेदन करों, नशा के गर्त में बर्बाद हो चुके हमर जवान भाई मन, नशा के गर्त में बर्बाद हो चुके जवान भाई मन, ये दीदी मन रहिथे, ये दीदी मन के सामने गाली गलौज करथे, ये दीदी मन के सामने गाली गलौज करथे, इकर कदर नइ करे, इकर सम्मान नइ करे। सियान मन बइठे रही, इकर मुंह में सिगरेट ला फूंक के निकल जथे, तो भाई साहब, बदनामी आपके नहीं, बदनामी तो माँ बाप के होथे। ए सेती घर से निकलथो, ये सोच के निकले करो कि माँ बाप के प्रतिष्ठा आपके शीश पे हे, चाहे तो माँ बाप के प्रतिष्ठा ला आसमान के ऊंचाई तक पहुंचा सकथो, या फिर माँ बाप के प्रतिष्ठा ला धरती के गर्त में गिरा सकथो। अउ भांचा, ये सबो पइसा तोल दूहूं, मोर का जही, मोर बाप के जही। अउ सवाल हे भांचा, 10 ठो केरा हे, के ठो केरा हे भांचा? 10 ठो केरा हे, अउ केरा ल बेंदरा देखत हे, लेकिन बेंदरा केरा ल नइ खात हे। काबर नइ खात हे? केरा ओरिजिनल हे भांचा, बेंदरा प्लास्टिक के। वापिस कर 51 रुपया। गलत जवाब देस भांचा। वापिस कर दे ना भांचा, इतना ममता पैसा से मत कर ना भांचा। ये वापिस कर 51 रुपया। कौन बनेगा रोड़पति? आखिरी सवाल। अब ए सवाल के जवाब देबे भांचा, हमर सरपंच महोदय जी के तरफ से ए 51 रुपया तोल देबो भांचा। ये सबो 450 रुपया माढ़े हे, अउ जल्दी बताबे भांचा वो सवाल ला, बता। हाँ, सवाल ये हे भांचा, जल्दी बताबे, रावण ला कोन मारिस? रावण ला कोन मारिस? सही बता। क्या बात, मोर भांचा बर जोरदार ताली के अपेक्षा दाई हो। क्या बात। ये नानचुक लइका कहत हे कि रावण ला राम मारिस कहिके। मैं तो ये कहूं, रावण ला राम मारिस कहिके लइका नहीं, ये बरगांव के संस्कार बोलत हे, ये बरगांव के संस्कार बोलत हे। जेन गांव में राम कथा होही, भागवत कथा होही, उहां छोटे से छोटे लइका ला पता होही कि रावण ला कोन मारथे। अउ दाई हो, ये तुंहर नान नान लइका ला खिलौना नी दुहू, लइका 1 घंटा रोही दाई, लइका 2 घंटा रोही दाई। ये तुंहर लइका ला खिलौना नी दुहू, लइका 1 घंटा रोही बाबूजी, लइका 2 घंटा रोही बाबूजी, लेकिन तुंहर लइका ला अगर जिंदगी में संस्कार नी दुहू, तो लइका पूरा पूरा जिंदगी भर रोही दाई हो, लइका पूरा पूरा जिंदगी भर रोही। अउ अकाल अनाज के होथे, त मानव मरथे, अकाल अगर संस्कार के होथे, तो मानवता मरथे, मानवता मरथे। ए नानचुक लइका ल पता हे कि रावण ल कोन मारथे, लेकिन दुर्भाग्य हे हमर ये भारत के वो लोगन मन के, दुर्भाग्य हे ये भारत के वो लोगन मन के, जेन मन डिग्री ले ले के बइठे हे, डिग्री ले ले के बइठे हे, लेकिन ओ मन ल पता नइ हे कि रावण ल कोन मारथे। अगर पता होतिस दाई, वो डिग्री लेवइया आदमी कोनो बहन के साथ अत्याचार नइ करतिस। अगर पता होतिस कि रावण ला भगवान राम मारथे, वो डिग्री लेवइया आदमी कोनो बहन के साथ अनाचार नइ करतिस। ये बात के साथ, मत छेड़ किसी लड़की को, मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा और कल तेरे घर भी बेटी होगी और तू उसका बाप होगा। मत छेड़ किसी लड़की को, ये पाप होगा, कल तेरे घर भी बेटी होगी और तू उसका बाप होगा। इसीलिए इन बेटियों को चांद मत बनाओ, इसीलिए इन बेटियों को चांद मत बनाओ कि हर कोई घूर घूर कर देखे। बेटी को बनाना है तो सूरज बनाओ, ताकि सूरज को घूरने से पहले घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए, घूरने वाले दरिंदे की नजर झुक जाए। अउ भांचा, ये सबो पइसा तोर बर भांचा, बहुत डेरी हाथ में नइ धरे। हमर धर्म ग्रंथ हो, पइसा ल डेरी हाथ में नइ धरे भांचा, सबो ल धर भांचा, अउ श्रद्धा से तोर माता पिता के नाम से रामायण में चढ़ा दे भांचा, चढ़ा दे भांचा, सबो ला। सबो ल चढ़ा न भांचा। मैं काला धरहूं कथे। तेला धर भांचा। देख तो झोला में वो कांदा जरूर रहिसे। देख, काली वाला कांदा कहाँ? घर में छोड़े हो का? घर में छूट गे का? अच्छा, ए धर भांचा, ए धर भांचा। पइसा ल चढ़ा न भांचा, सबो पइसा ल चढ़ा न। पइसा ल चढ़ा न भांचा। सबो ल चढ़ा न भांचा, सब इतने, कइसे मोर भांचा हो के मोरे टाइप के लकर रहत भांचा? हाँ, क्या बात, धन्य हे लइका, क्या बात, धन्य हे लइका। आखिर में वो हा पइसा ला भगवान में चढ़ाइस हे। सब परीक्षा में पास हो गे, सुख के परीक्षा ले हूं बाबूजी, सुख के परीक्षा में ज्यादा हांसिस नहीं हे, अउ दुख के परीक्षा ले हूं बाबूजी, दुख के परीक्षा में ज्यादा रोइस नहीं हे। ए भांचा हम सब ला संकेत करथे दाई कि आदमी की जिंदगी में सुख आए तो बाबू रे ज्यादा हंसना नहीं, अउ दुख आए तो भाई साहब ज्यादा रोना नहीं। सुख आ गे तो मिठाई समझ के चख ले, अउ दुख आ गे त दवाई समझ के खा ले, कड़वा दवाई समझ के खा ले। अउ सबो परीक्षा मोर भांचा पास हो गे। ये सबो 550 रुपया भांचा, मोर तोर बर भांचा, सबो पइसा धर भांचा, सबो पइसा। अउ ये रुके रह भांचा, आने वाला समय में ते विधायक बनबे भांचा। आने वाला, ताली जोरदार, जोरदार ताली। हाँ, भांचा नारियल बिना पानी के। अउ भांचा, भले तोर बर धरन गा, भले आने वाला समय में ते विधायक बनही, वहां से का बात हे गा? का ठिकाना हे? विधायक घलोक बन सकथे, भविष्य के बात हो सकथे, चोरहा घलोक बन जाही, कुछ भी हो सकथे। लेकिन एक निवेदन हे भांचा, ते गांव के सरपंच बनस चाहे मत बनस, विधायक बनस चाहे मत बनस, एक अच्छा आदमी जरूर बनबे मोर भांचा, एक अच्छा आदमी जरूर बनबे भांचा। अउ पेन, ये ये पेन है, ये इसका खोखा है, ये चलता नहीं, ये मात्र धोखा है। ये सब तोर बर भांचा, धर भांचा ना। अउ तोर चेथी कइसे दिखथे भांचा? अइसे लागत जानो मानो हार्वेस्टर अभी अभी गुजरे हे। मैं समाज में देखथों, ओ अइसे दिखत रही जानो मानो गैस सिलेंडर में करिया वाला तवई माढ़े हे। कई झन तो ओ नवरात्रि में जंवारा बोए हे। ओ जा भांचा, मैं तोर प्रणाम करहूं, मैं सादर प्रणाम करत हूं मोर भांचा। अउ जा मोर भांचा, सादर प्रणाम, जा भांचा। अउ भांचा, एक रुक तू कर, ओ कर रुकबे, रुक न, अभी चालू होथे, चालू होथे। हाँ भांचा, बढ़िया रबे भांचा, अच्छा आदमी बनबे भांचा, तोर पैंट के चैन ल लगा ले भांचा। मोहनी सूरतिया नैना मा, आँखी के आंसू मा झरने ला पखार। मोहनी सूरतिया नैना मा, आँखी। जा दे दे कहाथे, वाह। तुमला मिलतिस तुमन देतेव? दूसरा ला इंदिरा आवास योजना मिलत हे, दूसरा के आत्मा खौलत हे। मोहनी सूरतिया ला नैना मा निहार, आँखी के आंसू मा झरने ला पखार। मोहनी सूरतिया ला नैना मा निहार, आँखी के आंसू मा झरने ला पखार। मया के मारे मैं मरों, आंसू मा अपन पाँव ला धों। मया के मारे मैं मरों, आंसू मा अपन पाँव ला धों। तब मोर शांति जिया, मोर घर राम जरूर आही, आही, मोर घर राम जरूर आही, आही। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की।